आम चूंडूं 2024 सिलसिले में नामज़दगी फार्मनि जी छंड छाण जो अमल जारी। क़ौमी तक NA 212 में दरख़्वास्त 2 ते आम चूंडूं जूं सरगर्मियूं तेज़ थी वयूं। फार्मनि जे छंड छाण जो सिलसिलो जारी। टिन उम्मीदवारनि जा फॉर्म बहाल। क़ौमी तक NA 212 डिग्री में दरख़्वास्त 2 ते पीपल्स पार्टी जे अॻूणे MNA फरियाल टालपुर जे मुड़ुसु में मरवत टालपुर संदसि भाइटे मीर अलाला ख़ान टालपुर ऐं मोहम्मद हनीफ़ ख़ान जा फॉर्म छंड छाण बाद बहाल कया विया। तक NA 212 तालको डिग्री जुडो ऐं तालको कोरगुलाम ते मुश्तमिल आहे। इलेक्शन कमीशन क़ौमी असम्बली जे तक 212 जे पोलिंग ड्राफ्ट जारी करे छॾियो। क़ौमी असम्बली जे तक 212 जे पोलिंग ड्राफ्ट मूजिबि तक में 330 पोलिंग स्टेशनूं ठाहियूं वियूं आहिनि। 330 पोलिंग स्टेशननि ते पोलिंग बूथनि जो अंग 1071 आहे, जंहिंमें मर्दनि वोटरनि लाइ 542 ऐं औरत वोटरनि लाइ 559 बूथ ठाहिया विया आहिनि। क़ौमी असम्बली जे तक में वोटरनि जो कुल अंग 4,32,341 आहे, जंहिंमें औरत वोटरनि जी अंग 2,03,085 ऐं मर्द वोटरनि जो अंग 2,29,256 आहे। रिपोर्ट नसीर कुरैशी, इबरत न्यूज़ डिगड़ी।